और राजा रे पंखो चलावे तो पछे उण राजा ने नींद आवे, क्योंकि कोढ़ी आदमी ने नींद दोरी घणी आवे। तो वीर सिंह राजा आदेश करियो कि रोज रो एक आदमी मारे पंखो चलावण वास्ते आणो पड़े। एक दिन नंबर आवता आवता सेन जी महाराज रो नंबर आयो। पूरे दिन काऊं आपरे जिजमानी रो काम कर, शाम रा हुक्म दियो कि सेन जी महाराज आपरे पेरे री टेम है। और सेन जी महाराज ज्यों ही पेरे री तैयारी में रवाना हुवे, उण समय सेन जी महाराज रे घरे कोई महापुरुषां को पधारणो हो जावे। तो सेन जी महाराज ने बड़ो हर्ष वियो कि आज धन्य घड़ी धन भाग्य है कि मेरे घर संत पधारिया है, आज बड़ी कृपा हुई है। बा राजा रा पेरा री बात तो भूल गया और संतां रो ज्यादा कोड कर लियो, क्योंकि बे तो गुरुमुखी जीव हा। संतां रो बहुत ज्यादा कोड करियो, बहुत ज्यादा कोड करियो। मारी एक सेन जी महाराज री छोटी सी लावणी आपने सुणा रियो हूं। राम नाम की निसरणी और धरा गिगन बिच एक। राम मारी टेक पे चढ़ गए संत अनेक। राम धड़ी चौड़े पड़ी हर कोई खेलो आय। ऊंच नीच रो नहीं कारण जीते सो ले जाय। अरे सेन भगती कर ओ संती पधार्या, झट मिल्या दोनों नर नारी। सेन भगती कर संती पधार्या, झट मिल्या दोनों नर नारी। मणधारी वे जरी ममता न डोले, समझन सासो ए नाई। ए जी चरण कोहड़ चरणामत लीना, हिरदा में हेती भयो भारी। ए भाई चरण कोहड़ चरणामत लीना, हिरदा में हेती भयो भारी। मणधारी वे जरी ममता नी डोले हो, समझन सासो ए नाई हो। बोलो सेन जी महाराज की, खेड़े रा धणी की। मणधारी वे जरी ममता न डोले, समझां ने सांसो है नाई। सेन भगत घर संत पधार्या, झट आय मिल्या दोनों नर नारी, दोनों धणी लुगाई जार प्रणाम कर्या, दंडवत प्रणाम। गुरुमुखी जीव सेन जी महाराज और वांरी धर्मपत्नी दोनों गुरु महाराज जाय प्रणाम करे। चरण खोल चरणामत लिया, ज्यारे हिरदा में हेत भयो भारी, अणूतो हेत वे गयो, क्योंकि संत घरे आवे जणे साहब गुरुमुखी जीव ने बहुत ज्यादा हेत बढ़ जाया करे, क्योंकि समझो भगवान घरे आया। बहुत जोरदार को कोड करियो संतां को। आज रो दिवस सखी जाऊं बलियारा, अरे मेरे घरे आए राजा राम जी का प्यारा, भगवान का रूप मेरे घर पधारिया है। उण समय सेन जी महाराज संतों रे कने विराजमान जाय आपरी धर्मपत्नी ने हेलो करे। अरे केवे सेन जी, ओ सुणो जी, इस तरी रसोई बणावो म्हारा संतां ताई। हाँ, केवे सेन जी, सुणो इस तरी रसोई बणावो म्हारा संत ताई। हाँ, तुम कामण सेवा में रहीजो, म्हे जावां राजा ताई। हाँ, थे कामण वां सेवा में रहीजो, म्हे जावां राजा ताई। अरे मणधारी बेजारी ममता नी डोले, समझने सासो ए नाई। बोलो सेन जी महाराज की। केवे सेन जी सुणो, इस तरी थे रसोई बणाओ संतां ताई, थे कामण सेवा में रहीजो, म्हे जावां राजा रे। आप संतां वास्ते रसोई तैयार करो और मैं, शाम रो टेम वेगो है और मने राजा रे घरे हाजरी देवणे वास्ते जाणो है। तो जिण समय सेन जी महाराज री धर्मपत्नी सेन जी महाराज ने बरजने लागा, पतिदेव, आपणे घरे संत आया है, राजो कांई न्याल करे, कांई न्याल करी राजो? आपणे घरे महाराज आया, भगवान पधारिया है, महापुरुष घरे आया, आपां धणी लुगाई जोड़ा ऊं संतां रो कोड करांला। आपने राजा रे घरे नहीं जाणो है, क्योंकि किया करे साहब, सतवंती नार वे, बा हमेशा पति रो सपोर्ट करया करे, साथ दिया करे। महात्मा लोग समझायो, साधु शब्दां परखणो, भीखो पड़िया घर नार, सूरा ने जद परखणो, रण बाजे तलवार। अब सेन जी महाराज री धर्मपत्नी जी सेन जी महाराज ने केवणे लागा, अब केवे वो इस तरी, अब वो सुणो वो सेन जी, सेवा करांला आपां नर नारी। हाँ, केवे सेन जी, केवे इस तरी, सुणो वो सेन जी, सेवा करांला आपां नर नारी। ए जी राजा रूठे तो नगरी राखसी, संत रूठ्या थोड़ा है नाई। हाँ, राजा रूठे तो अबे नगरी राखसी, संत रूठ्या थोड़ा है नाई। ए मणधारी बेजारी ममता नी डोले, समझने सासो ए नाई वो। बोलो भक्त सेन जी महाराज की, गौ माता की। केवे इस तरी सुणो सेन जी, सेवा करांला आपां नर नारी, राजा रूठे तो नगरी राखसी, संत रूठिया थोड़ा। महापुरुष रूठगा तो तीन लोक में जगह नहीं है। उण समय सेन जी महाराज केवे, राजा रो आदेश है। बोले, हाँ, आदेश घणो ही राजा रो है, लेकिन अठे आदेश संतां रो है कि महापुरुष आपणे घरे आया है और पतिदेव, संत घरे आया, थे अठूं जगह छोड़न जाओ, आ बात नहीं मिले। कोई बात नहीं, राजो छोड़ दे तो नगरी में और नगरी प्रवेश कर जावां, दूजोड़ी नगरी में घर बसा लेवां, झोपड़ी बांध लेवां, लेकिन संतां ने छोड़ कठे नहीं जावां। आज आपणी जागण छोड़ घरे आयोड़ा संतां री जागण छोड़ आपां घरे जावां, दूजा ने जावां, तो आ बात बिले कोनी। पछे संत नाराज हो जाए। उण समय सेन जी महाराज कह्यो, कोई बात नहीं, क्योंकि सज्जनों, मुसीबत में आदमी रे माथे मुसीबत आवे जद लुगाई बांको साथ दिया करे। और सतवंती नार कदी आपरी कोई चीज पति हूं छुपावे कोनी, क्योंकि पतिव्रता नार पिया जी री दासी, वा माने वचन पति का, और वे ही लक्षण है सती का, बा आपरे पति हूं कदी झूठ नहीं बोले, कोई बात नहीं छुपावे। उण समय दोनों धणी लुगाई बड़ो हेत कोड सूं भगवान का भजन करे, कीर्तन करे, संतां ने रसोई जिमावे, आधी रात हो गई। सेन जी महाराज रे पहरे में कोई नहीं पहुंचिया। भगवान तीन त्रिलोकीनाथ मन में विचार करियो, मेरो भगत संतों री सेवा में लाग्योड़ो। अर वे संत ही भगवान का रूप हा, वे खुद भगवान बणन घरे आया। उण समय आधी रात रो टाइम, और कई तो चार भुजा रो नाथ, तीन त्रिलोकी, राजा रे घरे सेन जी महाराज रूप रे मांयने हाजिरी देवण वास्ते राजा रे दरबार में जावे, कई बातां। अरे आधी रे रात पोहर को तड़को, आप बण्या हरि नाई। आधी रे रात पोहर को तड़को, आप बण्या हरि सेन नाई। ओ हरि का हाथ लगा सिर ऊपर, कंचन कर दी देह सारी। हरि का हाथ लगा रे हिरदा पर, कंचन कर दी देह सारी। अरे मणधरी वेजरी ममता नी डोले, समझन सासो ये नाई। बोलो भक्तवत्सल भगवान की, बोलो खेड़ा रा धणी की। आधी रात पोर को तड़को, आप बण्या हरि नाई। हरि का हाथ लग्या हिरदा पर, कंचन कर दी देह सारी। अरे मणधारी वेजानी ममता नी डोले, समझा ने सांसो है नाई। आधी रात रो टेम वियो, भगवान चार भुजा रा नाथ ने विचार आयो कि मारो भगत सेनजी और सेनजी री धर्मपत्नी संतां री सेवा में लाग्योड़ा है। अब यदि सेनजी री हाजरी में मैं नहीं जाऊं तो राजो सुबह मारा भगत ने दंड देई, सजा देई। चार भुजा रा नाथ सेनजी नाई बण्या, राजा रे घरे पहुंच्या। राजो कोढ़ रे मांयने करावतो, भगवान सेनजी नाई बण्योड़ा जाय, राजा रे शरीर के माथे ज्यूं ही पंखो चलायो, राजा रा शरीर ने पूरा ने कंचन कर दियो। एड़ी भगवान की कृपा हुई साहब। अब कोढ़िया आदमी रे एकदम कोढ़ झड़ जावे जण बीने नींद आया करे साहब, 15-20 सालां री पुराणी स्टॉक वियोड़ी पाछी लेवे। शरीर में हो रही वे जणे। आपां कोई टाणो काढ़ शाम रा हुवां जणे कोनी कां, मने काल 12 बजे मत छेड़जो मती। तंबू वाळा ने कही थारे तंबू ले लीजे टेम माथे। क्यों बीने ठा के मारे मोटो टाणो काढ़ निवड़ियो। ज्यूं राजा रे शरीर माथे कोढ़ वियोड़ो, मना कहना लागे वो 40-50 साल रो देवळ उतार होतो है। दिन की 12 बजगी, दिन की 12। ओ हूरज बीचों बीच आई गयो। दूजोड़ा जका हाली मुस्ती हा, विचार करियो, राते कुआ जी आया, ए लागे मीणियो। खटको दाब दियो, क्यों रोजीना तड़सा पटके, कोढ़ में करावे, माखियां रो बींद हो। कोढ़ियो बस माखियां बींदती माथे, एन राते सेनजी आयो जो लागे बिचलो बटन दाब दियो, राजो स्वर्ग सिधार गो। एक जणो जाय परो खिड़की मूं मुंडो काढ़ियो साहब, कालिंदार हाप लेवे ज्यूं नींद लेवे, सुसाल्ट करे, क्यों सुख री नींद एड़ी वे, सुख री नींद वे तो आदमी खराटा लिया करे, दुख री, हैं? हगळा लियोड़ा है। सुख री नींद तो एनकी वे है, कोई कजायली नींद वे जण बहुत वो घुसड़ी में कुकरी वे ज्यूं 2-3 घंटा री बा केड़ी नींद वे। थरेसर दटियोड़ो नाळो वे ज्यूं माडाणी पड़े खूणे खापचे में जाय परो। एक बार सुख री नींद, दिन की 12 बजगी, कोन जागी नींद। खटपटो हुणीज्यो और के एकदम राजा री नींद जागी। राजा री नींद जाग परी, राजो आपरा शरीर हामी देख्यो और शरीर कंचन वियोड़ो। हार पटकी, नगाड़ो बजायो, ढोल बजायो, बोले, राते पोरो कुण कहो बीने फटाफट ल्याओ। अब कोई सेन जी रा दुश्मन भी, अब झगड़ा किया सेन जी रे पक्ष में, एक जणा चुगलिया हा, कियो सा, कुआजी रो हो, कुआजी रो। मैं जाऊं कई सा, बीने बुलाई लाऊं कई, राते वो आयो ही कोनी। हाँ, तो राजो एकदम जाय परो हलकारा ने आदेश करियो, काई केवे राजा? अरे उठ परभाती रा हावजी बोल्या, राते बारी किण री ताई ओ। उठ परभाती रा हावजी बोल्या, राते बारी किण री ताई। उण भगत ने बेगो बुलाओ, मैं टूटूं रे देऊं काई। हाँ, उण भगत ने बेगो बुलाओ, मैं टूटूं रे देऊं काई। ए जीमणदारी वे जरी ममता नी डोले, समझन सासो ए नाई। भक्त वत्सल भगवान की। उठ प्रभात रावजी बोल्या, वीरसेन जी राजा बैठ खड़ो वियो। अरे राते पोरो कुण को? एक जणो कियो सा कुआजी रो। सेन जी रो सा, बुलाई लाऊं काई? कियो बेगा हूं बेगा, जितो जल्दी वे जितो लाओ। एक जणो कियो पक्को सेन जी ने घाणी में घालन पी ली, मजो करड़ो आया। एक तो नाई जी, हाँ, जीमण री तैयारी वेगी, कई जणा खुद है, निहाल वेगा, 12 दिन मजा करां। मैं जाऊं काई सा? कियो हाँ, बेगो जा, बहुत बादी धमकियां जावे। बोले बी भगत ने बेगो बुलाओ, मैं तूठूं देऊं काई, मने टेंशन, राजो के मने टेंशन हो रियो कि बीने इनाम कितो बड़ो देऊं, कितो बड़ो देऊं। हलकारो विचार करियो, इनाम रो कहे नी तो मतलब पक्को इने छोह ली। हाँ, इनाम केवे जणे पक्को इने छांग ही उबोड़ा ने। मारे तो कोनी। राजो डोडो बोले। अब एक जणो हलकारो जाय परो कई सेन जी रे घर मुंडा जाय ने हाको करियो। अब सेन जी रे तो बा टेंशन बा बढ़ गई कि कणे राजा रो मिस कॉल आवे और कणे मोतड़ी। अब सेन जी रे बा संतों बत्ती टेंशन बा बढ़ गई, रात हाजरी में कोनी गया। यार साहब, टेंशन तो वे ही है। आपां ही कठी एबसेंट लगावां, लाल पेन लागी वे तो पछे टेंशन मोटो वे। अब सेन जी रे मोटो टेंशन। अब हलकारो जावे सेन जी रे घरे, काई केवे? अरे जाई हलकारो जद हेलो मारियो, सेन भगत घर है काई। हाँ, जाई हलकारो जद हेलो मारियो, सेन भगत घर है काई। ओ थाने राजा बुलावे रावळे, ओ राजा थाने देवे काई। ये जीमणदारी वे जरी ममता नी डोले वो, समझन सासो ए नाई वो। बोलो सेन जी महाराज की, खेड़ा रा धणी की। जाई हलकारो जद हेलो मारियो, सेन भगत घर है काई, थाने राजा बुलावे रावळे, वो राजा थाने देवेलो काई, जल्दी हूं हालो। हलकारो झाला ठोके, जल्दी हूं हालो। सेन जी महाराज के ढब तो पगरखियां तो फेरूं। बोले हाँ, धके ही फेर लीजो, हाथ में ले लो, झाटकता ही हालो। भी हलकारा रे कती उतावळी। क्योंकि सज्जनों, सेठ तो बड़ा दिलदार है, पण चमचों से परेशान है। राजो तो घणो ही दे, इनाम खातर बुलावे, पण बे बिजला चिमचिया केवे एक आधो बोट तो कम पड़े आगो, और हाथ आयो कोनी। क्यों लाई लगावणिया भूंडा वे, नुगरा वे ना नुगरा, नुगरा लाई लगाई दिया करे। आगे कोई दो खोड़ीला मिनख हा, दोनों ने गांव बार कर दिया गांव रा। खोड़ीला आपरी नवी पार्टी बणाई, तीजो मोर्चो। कियो आपां ने गांव बार कर दिया? कियो हां। कियो आपां दोनों खोड़ीला हां? कियो हां। कियो जणा आपां नवो बिजनेस करो। कियो कांई बिजनेस करां? कियो आपां बावां गांव रे बारला पाड़ आपणा खेत में हेंठा। अब बैठा बैठा होचे, कियो हेंठा बावां। एक जणो कियो हेंठा तो बावां, पण गांव रा टाबरां ने सोचा पड़ी, तळी कठा। एक एक डंगोली बंटा आई, आपणे हेंठा बाजार में थोड़ी जावण दे, ए तो एक एक डंगोली लेन गांव में पड़ जी। जणा आपां री खेती करियोड़ी, बे नुगरा हा दोनों होचे, कियो जणा कांई करां? कियो गांव में लाई लगाई दो, गांव बाळ दो, जो गांव रो ही पापो कर दी ना, आपां री हेंठा री खेती पूरी मंडी में जाए। अब साहब हेंठा बाया नी, बात नी, अर गांव में लाई लगाई दी, अन ऊभो अंगूठा बतावे, खाई लो हेंठा, खाई लो हेंठा। कियो कठे? कियो अबे बावां। कियो जणा गांव पैली क्यों बाळियो? कियो म्हारो काम ही ओ ईज है। तो पागल आदमी वे ना, वींरो सबूं मोटो काम या करे, दूजा रे घर में लाई लगाणी। अब वो हलकारो जाए माडाणी लाई लगावे, जल्दी करो, जल्दी करो, जल्दी करो। अरे भाई चालां। अब सेन जी महाराज जाई परा, यार परमपिता परमात्मा रा रूप संतां हूं प्रणाम करे। सेन जी महाराज आई गुरु महाराज ने केवणे लागा, अरे केवे वो सेन जी, ओ सुणो म्हारा गुरु जी, कृपा करजो रे थोड़ी म्हारे ताई। हाथ जोड़ कर बोल्या सेन जी, कृपा करो गुरु म्हारे ताई। ए जी जीवता रिया तो आपां फेरूं मिलांला हो, नहीं तो मिलांला सरिगा रे माई। हाँ, जिंदा रेगा तो आपां पाछा मिलांला, नहीं तो मिलांला सरिगा रे माई। अरे मरदां री वे जरी ममता नी डोले, सब जण सांसो एक आई हो। भक्त वत्सल भगवान की। हाथ जोड़कर बोलिया सेन जी, गुरुवर कृपा करो गुरु म्हारे ताई, जीवता रिया तो आपां पाछा मिलांला, नहीं तो मिलांला सरगा रे। सेन जी महाराज आए, गुरुजी को प्रणाम करिया, बाबूजी मने बुलावो आई गयो है, घंटा 2 घंटा मोड़ो बेगो हो सके, जीवतो रियो तो पाछो मिलूंला, नितर धकली सीट में मैं और लारली स्लीपर में थे। यार सेन जी आपरी धर्मपत्नी ने कह दियो, घंटा 2 घंटा तो बाटा नाळ लीजे, यार नी आतो दीसूं जणे बोरियो खूंटी में टांग दीजे, हमचार आवे, कुंकू पत्री वाला दन होच लीजे, रंग छांटणा वेगा। क्योंकि राते आपां एबसेंट विया, राजा रे गया कोनी। सेन जी ने टेंशन, धकलो बड़गो बेकुट आळो। कियो तो पक्की बात थी, हलकारो इतनी उत्तोळ में आयो जणे पक्की घाणी रे में घालन म्हारी मौत है। क्यों आपां राते एबसेंट वेगा। अबे साहब सेन जी री धर्मपत्नी भी वा गुरुमुखी जीव, जाई गुरु महाराज को प्रणाम कर लिया। सेन जी महाराज प्रणाम कर परा रवाना विया। उन समय गुरुदेव सेन जी महाराज ने थोड़ो धीरज बंधायो, क्योंकि संत मुक्ति री पोलियां जिनसे करना प्यार, कुंची उनके हाथ में बे खोल दे अगला मोक्ष द्वार। संत तो बड़ा परमार्थी व्या करे, उणियारो देख ने कह दे, बेटा थारे टेंशन काई है। संत उणियारो देख ने धकली विधि बता दिया करे। उन समय संत सेन जी महाराज ने केवणे लागा, अरे राम राम करे बोल्या गुरु जी, धीरज राखो सेन मन माई। राम राम कर बोल्या गुरु जी, धीरज राखो रे सेन मन माई। के तो राजा बलि बिचारे, नहीं तो मारी दे थारे ताई। राम राम कर बोलिया, गुरुजी धीरज राखो सेना मन माई, के तो राजा भली विचारेलो, नीतर माराळी देही आवेला थारे ताई। चिंता मत करना, मन में धीरज राखो, विश्वास राखो, क्योंकि सज्जनो विश्वास राखिया जका रा कारज हरिया। भगवान कह्यो है, तू मुझे कहाँ ढूंढतो फिरे बंदा, मैं हूँ तेरे पास में। नहीं बैठो मैं मथुरा में, नहीं बैठो कैलाश में, नहीं बैठो पाताल में, नहीं बैठो आकाश में। है अगर दिल में सच्चा विश्वास तो बंदा मैं हूँ तेरे। आपां बैठा रात री 2:30 बजे विश्वास हूँ बैठा। आपां ने अग्नि रो, सत्संग री अग्नि रो विश्वास है, जण आपां आ 2:30 बजाई दिया। अर आई अबार डाडी री पाळ माथे एकला ने बियाण दियो तो 2:30 बजे कांई? क्योंकि सज्जनों बिण जगह रो आपां ने विश्वास नहीं, आज विश्वास है सत्संग रो। तो गुरुजी बीने धीरज बंधायो सेन जी महाराज ने, चिंता मत करो, आप पधारो, जाओ राजा री हाजरी में। अब सेन जी महाराज ज्यों ही राजा वीर सिंह रे दरबार में पहुंचा है, रामजी राम प्रणाम करता हुआ राजा रे दरबार तक पहुंच गया। आगे राजो सिंहासन माथे विराजमान, कृपा करिए। अरे केवे रे सेन जी, ओ सुणो राजा जी, कवो कारज पड़ी गयो काई। केवे सेन जी, सुणो राजा जी, कांई कारज पड़ी गयो काई। सेन जी महाराज, सेन जी महाराज राजा ने केवे, केवे सेन जी, सुणो राजा जी, कांई कारज पड़ियो म्हारे ताई, मने क्यों बुलायो दोपहर? म्हारे घरे काम घणो है। कांई काम? हीड़ो चाकरी बेगो बोलावो, संत कळपे रे म्हारे घर मां। हाँ! हीड़ो चाकरी बेगा बोलावो, संत कळपे रे म्हारे घर माई। मन धरी बेचरी ममता नी डोले, समझन सासो ए आई। बोलो सेन जी महाराज की। केवे सेन जी, सुणो राजा जी, कारज बोलाओ म्हारे ताई, हीड़ो चाकरी राजा बेगा बताओ, म्हारे संत कळपे घर माई, मने जल्दी हूँ छुट्टी देवो, कोई काम है तो जल्दी बताओ, पहली थारो हीड़ो करूं, और पछे म्हारे घर में संत बैठा, मने म्हारी सेवा करनी है। राजा एकदम आपरी कुर्सी माथूं बैठा विया, एकदम कुर्सी माथूं राजा साहब बैठा विया। केवे रे सेन जी, अब केवे वो राजा जी, सुणो वो सेन जी, मांगे सो हाजर होई। केवे राजा जी, मांगो सेन जी, मांगे सो हाजर होई। राजपाट सब थारो सेन जी, दाळ बाटियो म्हारे ताई। अरे राजपाट सब थाको सेन जी, दाळ बाटियो म्हारे ताई। अरे मन धरी बेजरी ममता नी डोले, समझन सासो ए नाई वो। बोलो भक्त सेन जी महाराज की। केवे राजा जी, सुणो सेन जी, मांगो जको ई हाजर होई, राजपाट सब थारो सेन जी, दाळ बाटियो देवो म्हारे ताई। अबे साहब सेन जी महाराज ने राजा हाथ जोड़े, देखो नीचो पाणी पाछो ऊंचो चढ़े, एक सासू बहू रे पगां लागे। आ पाछी बात आई, राजा सेन जी महाराज री खातिरदारी कर रिया है। दाळ बाटियो दो टेम रो चाहिए सेन जी, और राज जाणे आप जाणो। सेन जी महाराज के, नहीं राजा, म्हारो काम खिजमत करणा को है, बस मैं खिजमत तक सीमित हूँ। ए राज जाणे, ए झोली झंडा थारा, थूं ही जाण राजा, मने नहीं चाहिए। बोले नहीं, आप मांगो सो ही थाने मिले। सेन जी महाराज के, राजा जिद मत करो ना, मैं मांगू जको थे नी दे सको। बोले सेन जी, किता गाड़ी धान चाहिए, किता होना चांदी की मोहरां चाहिए, किता हाथी घोड़ा चाहिए, किता मेल माळा चाहिए, किती जमी जागा चाहिए, केवो जिती थारे नांव पटे। अरे राजा, हामळ मती भर, मैं मांगू जकी चीज थारे घराणा में देवाळ कोनी, हात पीढ़ी में देवाळ कोनी, 14 पीढ़ी में 14 लोक में देवाळ कोनी, मैं जकी चीज मांगू आप दे सको? बोले सेन जी, जो मांगे सो मिले, धरती आसमान के बीच में जितो सुख है जको मैं थाने दे सकूं, क्योंकि आपरी वजह हूं मने सुख मिलियो। राजो अनाप ज्यादा घमंड री बात करण लागो। उण समय सेन जी महाराज राजा ने हाथ जोड़ केवणे लागा, राजा, मैं जो चीज मांग रियो हूँ, ध्यान से सुणना, बा चीज थारे कने है तो यस कर, हुंकारो भर, बाकी बात छोड़। कांई कह्यो? अबे केवे वो सेन जी, अरे सुणो म्हारा राजा जी, मैं मांगू तू देवे कांई। हाँ, केवे सेन जी, सुणो राजा जी, मैं मांगू थे देवो कांई। अरे मैं मांगू राजा अटल अविनाशी, तू राजा मने देवे कांई। अरे मैं मांगू राजा अटल अविनाशी, तू राजा मने देवे कांई। ए जी मणधारी वे ज्यारी ममता नी डोले, समझण सांसो ए नाई। बोलो भक्त सेन जी महाराज की, खेड़ाना धणी की। केवे सेन जी, सुणो राजा जी, मैं मांगू तू देवे कांई। अरे मैं मांगू राजा, ए राजा, मैं मांगू वो राताळो अटल अविनाशी, तू मने देवे कांई? मैं मांगू राते थारे पंखो फेरणे वास्ते कुण आयो? बा मूर्ति देवे मने? आपकी हिम्मत है देने की? राजा कह्यो, थे राते कोनी आ गए? कियो, मैं तो म्हारे घरे संतां री सेवा कर्या। निहाल हुओ राजा, और शरीर में तू थारो कोढ़ झड़ गयो। आपरे बहुत बहुत लाख रंग है कि एक सेन भगत की वजह से आपरे शरीर में तू कोढ़ झड़्यो है। धन्य है सेन जी महाराज जी भक्ति ने। राजा हाथ में नारियल लियो, सेन जी महाराज ने आपरे सिंहासन कुर्सी माथे बिठाया, राजा री कुर्सी माथे सेन जी ने बिठाया है। और राजा सेन जी रे चरणां में पड़ गयो, दंडोत प्रणाम करे, माथो टेक झुर झुर आंख्यां में आंसू राड़ने लागा है। हाथां में नारियल ले परो राजा कांई विनती करे सेन जी महाराज ने। अरे ले नारेळ चरणां में धर द्यो, आज्ञा करो गुरु म्हारे ताई। हाँ, ले नारेळ चरणां में धर द्यो, आज्ञा करो नी गुरु म्हारे ताई। केवे सेन जी भक्ति उबारण, जुग जुग जियो भगतां रे ताई। ए जी मणधारी वे ज्यारी ममता नी डोले, समझण सांसो ए नाई। भक्त वत्सल भगवान की, बोलो माता पिता गुरुदेव की। ले नारेळ चरणां में धर दियो, आज्ञा करो गुरु म्हारे ताई। और सेन जी महाराज ने राजो आपरा गुरु बणाया है। सज्जनों, ऐसी भगत री महिमा। सेन जी महाराज री छोटी सी लावणी आपरे बीच में पेश हुई, क्योंकि सेन जी महाराज निस्वार्थ भाव संतां री सेवा करी और उण संतां री बदौलत भगवान सेन जी महाराज रे घरे पधारिया और राजा वीर सिंह रे शरीर को कोढ़ झाड़ियो। और भगवान की रे घरे आया? जोरदार ताली से स्वागत करें। अच्छा लगा तो ताली बजाइए। झारखंड में तो और नारद मेहता बणे, एड़ा गाबा घरे भूल गो। एड़ा गाबा घरे भूले, बाकी फड़का पड़ता से पड़ता है। अरे खरनाले ले चालो माने, सुरसुरा ले चालो। अरे खरनाले ले चालो माने, सुरसुरा ले चालो। अरे राजल बाई रो बीरो। राजल बाई रो बीरो। अरे टेबल को बरसा। टेबल को बरसा। नीले को असवार। नीले को असवार। अरे खरनाले रो सिरदार। खरनाले सिरदार। अरे आयो सासू का आया। आयो भाई राजा, सुरसुरी ले चालो रे। में फूल खिले हैं तो भंवरों ने गुनगुनाया है, बगीचे में फूल खिले हैं तो भंवरों ने गुनगुनाया है। अरे यह वही शख्स है जिसको लखदातार ने बुलाया है। बोलो लखदातार की। बोलो सत्यवादी वीर कुंवर अन धणी दातार वीर तेजाजी महाराज की, अणकी सरधाम की, साचोड़े दरबार।